कहनी हाँ एगो एगो पुपू ना देबू। हाँ ओ कतना मीठ बा ओ। आई लव यू। हाँ आई लव यू आई लव यू। सेट यू हाँ सेट यू काला उहे नु आई लव यू ठीक बा। हाँ ठीक बा चल गई ना। हाँ चलो ठीक बा रानी आई 4 बजे भोर में न तो जानते हो हमारे के न तो हम पलटियो मार देवे। करवा दी थी बताओ के कराई लिया करे कर दादी जी लिया तो तवन जाए जा के कौना बना दी मैले बतिया खातिर लिए जाई है। जब से बुढ़िया छोड़ के गइल हाथ कर देला मार के मुंह पर दे कह दे तनी कौना अपना ना की मैले आई आ बतिया खातिर लिए जा कहा था माई बाहर लो सुनाते नहीं थे आई के जे रात वाला जो तोरो ना बुझाला रे ये तो बुद्धिया बता रहा बुढ़िया अपने लिए सिखा दे रही है कनी के जो पानी ले आओ बाहर के ना कुछ भाई नीचे आई इधर फेंकले भवन जा तूर दे तो बस याल है अब मुंह की आगी ले माई ले तूर दे बतावा हो दादा आई खाली सूते के बुझाला तारा आई जलियो ना खोले ला बताओ आई कैसे बांध देले बाबा से कौन बना रे बना दे मुंह हुई थी नियन फटे दे लिया दे तवन जा तोरा आज ले बतिया ली कहाँ चल गुला रे बाबू कहाँ गोला हम तारे साथ खेलम नु। हाँ हाँ देखो सार भाग लो नु देखला। हाँ आज ले बतियाई आज ले फोन कर दी आज ले बतियाई मालिया ले हमारा बतियाई अरे तब फोन कर देता ने तोरा मन खुश करा देता ने रुक जो पानी बतावा हो दादा आई पानी लिए बेरे दिन भर खाली घूमत हवा आए पढ़े कोई ले बतावा आई कौन आई जाली बनला रे बता कनिया का बारे में समझेना तो समझावेला ना कनी के समझा दिया ले जा सपा सनी से जा सता जा मिठाई ले आई सांझ कनु जा रे ताई करो बात तो नहीं कबाड़ दे कह दे तनी बतियाई बे आज ले हाँ तो बाद में बतियाई है चला नीचे चला बाबू मिठाई किन के दे हम नु एगो चुमा दे दा। हाँ चला नीचे चला आवा तनी अब ये न हम बतियाई अपना बुढ़िया ले देखत नहीं खसनू बतावा आई कहा कि फोन कैला यवने से न मारवा कतना रे ओकर
94 400 चाकर 95 575 लागल बा हो का हो रानी कैसन बाबू हो ठीक बा हो का करी हम पलानिया हमर सुन हो गइल बा घरी नहीं कुआवत हाँ तो वही से न कहतन तो बुढ़िया अब कहा भी है बुढ़िया भी अब तू ही बड़ तारे असर से हम जिया तनी बतावा मने मने कुछ होई ना हो लेवा पीछे के थोड़ी बुलावा तनी हम लेवा पीछे भाई हमारा हाथ को नहीं के आवा तली तेज तासन का दी हाँ बिछाना हम नतिया लाट देता बस हो देखले रहू त का तनी यो त नहीं कहलू कि बिछा के चल जी घरवा हाँ तो वही से न कहतनी हाँ हो मुर्गा खैले रही है एक तन चलते तनी देहिया में एनर्जी आ गई हाँ तू तो जानते बाबू वो अपने गाँव न गई हमारे पतोहिया हाँ हाँ वो गई बा अकेला ही बानी हो का करी हाँ ये पलानिया में केचू छोड़ा तनी मोजा थोड़ी ना आई मारे लगे सन हमरा के बचाईबू ना हो ऐसा कोनो बात नहीं के ठीक बा चुवत नहीं के ठीक हो गइल बा बरसात तब खत्म न हो गइल तो से कल लेटाई रहते क्या लेटाई बा आवा खाली और लेटा दी ठीक बा ठीक बा ठीक बा हो ना हो का करबू अब देखते भाऊ दे हमर एकदम पसीना ले भीन जाता सोचा तनी हमर पसीना में कैसे मीठी आईबू तबे ना हाँ तो वही से ना हाँ देखो हो ये घड़ी तबियत तनी हमर डाउन चलता आ जैतू नू तो तनी भेंट हो जाई मन हमर खरखरा गइल बा हो हाँ चलो ठीक बा हाँ तो हाँ हाँ बतावा जानते बहु तब मटियावत हूँ हाँ ठीक बा हाँ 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 पैसा रखले तो अबू तब न मिली हाँ अब हाँ ठीक बा पलानिया साफ कर देता नू एबरा 4 बजे भोरे में आई हाँ ठीक बा रखी नू रानी हाँ तो अरे खाते नहीं जिया तानी ठीक बा खुश रहा जिया जाकर चूल्ही में लागा चलो एगो बात कहियो कहनी हाँ एगो पुपू ना देबू हाँ ओ कतना मीठ बा ओ आई लव यू हाँ आई लव यू सेटियू हाँ सेटियू काला तो उहे नु आई लव यू ठीक बा हाँ ठीक बा चल गई ना हाँ चलो ठीक बा रानी आई 4 बजे भोर में न तो जानते हो हमारे के न तो हम पलटियो मार दे उतरे हाँ ठीक बा चलो तनी मोड़ा ये साफ कर दिया में चलो नतिया नहीं खा सब ना तो साला कोई दिले रहता सब आई तो करमाई चला